बाद मोनिका दिवस है। 27 तारीख बीच में रखल जाए ने, इफे दिन पड़ा राखी पूर्णिमा। तो मैं अनुरोध करो समाज सब आयोजन के कि हमें जात की नहीं जाए। आगे तो पूछा तो जात की नहीं जाए जा, तो जात बोले हमार कंपटीशन में रखल जाए, तो रोपा टोभा के दिन होए के, तो अभी हफ्ता सिक्की कोनो कहा सिखा तो नहीं कहा, सिक्की बोले बेस होता, तो की का है के कहा समय पर आयोजन काली संजी। कम से कम एक हफ्ता आहे, माने सिक्की कोनो भार मत देवल रह सके। सब के नहीं कर हो, कम से कम 2-3 में तो भाग भाग लेके भार। तो मैं अनुरोध करो आयोजन के, सब आयोजन के, गिरजा घरे है आवा और सिखा तो टाइम के कितना बजे लगते? 5 बजे कहा था, का कही रहे? स्वागत करी न्योता करी स्टेज पर आवा। नमूना बनो युवा समय में। छोटे बेटा बेटी मन के ओर से हमार जवान जवान भाई बहन, बेटा बेटी मन के एक ही बार जय यीशु कहने पर। तो हमार बेटा बेटी भाई बहन मन 2 दिन के उपवास के जा रहा है। यूथ मन के प्रोग्राम, यूथ संग प्रोग्राम, वहाँ जे भी वन सीखना जानना। तो हमरे आशा के मान वहाँ जा रहे हैं तो वैसे बात लगिन जा रहे हैं, बेस चाल चलन सीखे बुझे, अपन जीवन के सुंदर बनाए लगी। तो हमरे मान बेटा बेटी मन से अर्जी करी यहाँ जे भी सीखना है कि हमारे बीच में दुई बात रखना है। यहाँ उपस्थित हमार लफरबेड़ा गिरजा के श्रद्धेय प्रचारक मिस्टर जोसेफ डुमरू, सब पांचमान यूथ आयो संघ के प्रेसिडेंट, आबा संघ के प्रेसिडेंट और मोर दुलारू सब आयो आबा भाई और बहन मन और ये सब मन के जय जिसु। सबसे पहले मैं अब ईश्वर के धन्यवाद देवे खोजन, आज के ई सुंदर दिन के हमर लगिन ठहरा लाए, हमरे के यहाँ उपस्थित होए के अवसर दिलाए और ओकर स्तुति महिमा करे के लगिन हमरे के दिन के दिलाए लगिन अब ईश्वर के सबसे पहले धन्यवाद देवन। और आज के ई सुंदर दिन में रौरे मन हमार मंडली में हमरे सब युवा भाई और बहन मन के हमार गिरजा में बिहान से लेके एखन तक बिनती में हमारे के चढ़ाली। अब ईश्वर ठिन हमार लगिन अर्जी बिनती कर दिली, सुंदर गीत के माध्यम से हमार हाथ धोए के हमार हमरे के फूलगुच्छा दे के हमरे के संबोधित कर ली। हमरे मन के बहुत खुश लगलक। मैं विश्वास करूँ हर एक युवा भाई और बहन मन जरूर इस चीज के महसूस करत रहबें कि हमरे मन सच्चे हैं एक अच्छा गिरजा घर में आई और अच्छा मंडली में जे के हमरे कितना प्यार मिलेला। और ये सब मन के और एक बार हमरे मन बहुत बहुत धन्यवाद देवी और जय यीशु कहे। तो हमार लगी 3 दिन के उपवास बिनती ठहराल जाए रहे। हमार ई एनुअल यूथ डे के मुख्य थीम रखल जाए रहे, साहस रखो, साहस रखो, मैंने जगत को जीत लिया है। साहस रखो, मैंने जगत को जीत लिया है। संत जोहन लिखित सुसमाचार अध्याय 16 वचन संख्या 33 के थीम के रखल जाए रहे। मुख्यतः यह विषय में लेके हमरे मन के बहुत शिक्षा मन देवल गेलक 3 दिन। विशेष करके उपदेश में पुरोहित हमरे मन के जिन फाइनल दिन रहे, वो दिन हमरे के विशेष एक वचन लेके हमरे मन के शिक्षा दिलाए। जब बिहेन बुनैया निकलेल तो वो बीज गो बहुत जगह में गिरेल, सड़क में गिरेल, वहाँ चरई मनाए क्योंकि खाए देवेन। दूसरा पथरीला जमीन में गिरेल, लेकिन हुआ कम जमीन रहे के चक्कर में, कम जमीन रहे के ये में वो अंकुरित होए नहीं पारेल। अंकुरित होयल फिर भी तो ओके सूरज के धूप आए के ओके जलाए देवेला। तीसरा जमीन जेके कहलाए काटा बुदा। काटा बुदा में जन बीज को गिर रहे उगो भी बढ़े, लेकिन काटा बुदा को ओकर से बढ़ है के वो बीज के आगे बढ़े के नहीं देवेल और के फसल लाने के नहीं देवेल। और आखिरी में जौन जमीन रहे उगो बेस उपजाऊ जमीन, उपजाऊ जमीन जन के उगो फल लानेल, कुछ तो 100 गुना, 30 गुना, 60 गुना। हमरे मन के बीज हमरे मन सब है की बीज में कोनो खराबी न थे, बीज मांझी में कोनो खराबी न थे। आया मन हमरे मन के कॉलेज में पढ़े के लगे, चाहे कोनो हमरे मन के प्रस्तुति करे के लगे, मन बीज बोई है, लेकिन हमरे वहाँ किस दिन फसल लाना वो हमारे ऊपर है कि हमरे एक जमीन है, हमरे एक तो सड़क किनारे वाला जमीन, एक तो पथरीला जमीन और एक तो काटा बुदा वाला जमीन है। हमरे मन के वो जमीन बने के नखे और हमरे मन के रखन इतना शक्ति है जे हमरे मन 100 गुना में सीमित रहे के नहीं। पुरोहित कहला है हमरे मन के 100 गुना में तोरे सीमित रहे के नहीं चाहिए। तो हर खिन एखन इतना ताकत है, इतना सामर्थ्य है, तो हरे कुछ भी कर सकल। तो 100 गुना में सीमित नहीं रही के 200 गुना, 300 गुना, 500 गुना, 1000 गुना तक हमार समर्थ, हमार कैपेबिलिटी जोन एबिलिटी है, ଦକ୍ଷତା ଅଛି, ତାକୁ ଆମକୁ ବଢେଇବାର ଅଛି। 100 ଗୁନାରେ ସୀମିତ ରହିବାର ନାହିଁ। କାହିଁକି हमरे के पुरोहित संबोधित करलाए और विशेष करके मैं आज जेखान यहाँ उपस्थित हुई है, हमरे मन के हताश निराश है कि लई के मन कई राइख है, "साहस रखो, मैंने जगत को जीत लिया है।" तो हमरे मन जे खनो भी, जे घरी भी हमरे मन हताश निराश हुई जे लियो, भाई और बहन मन, अरे सब मन, हमरे सब मन भी हमरे मन के ई बात के याद रखे के चाहिए और हमरे के हमेशा जोड़ल रहा, तो हमरे जे कोनो भी हमार मंजिल है, के हमेशा पावे परब। फिलीपींस मन के लिखित लिखित वचन में अध्याय 4, वचन संख्या 6 और 7 में कहल जाए, "किसी भी बात की चिंता मत करो, किसी भी बात की चिंता मत करो, परंतु हर एक बात में तुम्हारे निवेदन, प्रार्थना और विनती के द्वारा धन्यवाद के साथ परमेश्वर के सम्मुख उपस्थित किए जाएं। तब परमेश्वर की शांति, जो समझ से बिल्कुल परे है, तुम्हारे हृदय और तुम्हारे विचारों को मसीह यीशु में सुरक्षित रखेगी।" हमरे जे कोनो घड़ी भी दुख तकलीफ हुई जे, हमरे के हमार यहोवा, हमार राजा, हमार राफा प्रभु यीशु ख्रीस्त के हमेशा याद रखेगा है और अपन जीवन में हताश निराश नहीं होई के हमेशा जीवन में आगे बढ़ेगा है। यह शिक्षा मन हमरे मन के देवाल जाय रहे और यूथ भाई और बहन मन के मैं यह संबोधित करे खोजन, हमेशा प्रभु यीशु ख्रीस्त संगे जोड़ाए रहे के लगिन हमरे मन कोशिश करा। और एक बेर मैं हमार मंडली के सोप आयो बाबा भाई और बहन मन के, हमार यूथ भाई और बहन मन के ओर से हृदय के गहराई से हमरे मन के धन्यवाद देविल और एक बेर जय यीशु कहिल। जय। चाहे हमार के रौरे मान अपन दिल में जोगाए रखे लगी बेस जमीन, जहाँ जे मांझी गिला बेस जमीन, वो बेस गाछ बनलक, बेस फल देलक। ओहे लेके हमने आयो अवश्य मन आशा करी रौरे मान के कि ओहे लेके फल दे लगी रौरे मान कोशिश करब। तो एखान हमार इस बेटा बेटी मन रौरे मन के डांस देखे लगी तैयार हैं, तो हमें आज ही करी ई बाटे आवे सामने में। नौनी माने आसो। वीडियो बनाओ। हमार सबका राजा के, हमार सबका राजा के, प्रभु यीशु ख्रीस्त के, प्रभु यीशु ख्रीस्त के, हमार सबका राजा के, हमार सबका बचैया के। लाफर बड़ा मंडली की जय। लाफर बड़ा मंडली की जय। लाफर बड़ा मंडली की जय। बिनती जा रहा है जे सुनना जलना एक में देखना वह के अपने मन अपन डहार के चले लगी मजबूर होवाए और बेस डहार में चल के अच्छा नमूना हमारे मन के देखा और हमारे मन लगी अच्छा नमूना हो बने पाए। तो ऐसा में हमार प्रचार है चाहे हमारे गिरजा कमेटी में इसके सिलसिला में चॉकलेट आई है तो मन के आज ही है कि मुंह मीठा देते जाओ के। तो इतने में आई कि हमार कि गिरजा प्रोग्राम चाहे हमारी मन के जरिए हमें संदेश सीमित रही और सो मन के जय ईश्वर, धन्यवाद, जय।